बइठे का रे, वही आय का, चल तो जाके देखन। जीवन। का हो गे गा? काय करत हस ए मेर रे? गेम तो खेलत हंव गा। साले, तोर पेपर होने वाला हे, त बइठ के ए मेर गेम खेलत हस बे? तैयारी करत हंव गा, का खाली टाइम में भजिया तलों? साले, जुबान लड़ात हस बे। फेल होबे ना तब तोला बताहूं। ले ना, फेल होहूं तब बताबे गा। अउ साले। जा। खाली पीली दिमाग खराब करत रहिथे, ओखर दिमाग तो खराब हे, मोरो दिमाग ला खराब कर देथे। चैन से गेम तको खेलन नी देवय, पढ़ाई त करत हंव, कतेक पढ़ाई करहूं। अरे, आज तो मोर रिजल्ट आने वाला हे, रिजल्ट ला जाय ल पड़ही। चल, चला। देखे बर तोला, हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना। मैं पास हो गेंव, मोर 500 नंबर आए हे। का? वाह बेटा, तैं मोर कुल ला तार दे रे, मोर नाम रोशन कर दे रे, वाह बेटा, वाह। अब त मोर बर बुलेट लेबे। हाँ बेटा, ले हाँ, देखात रे। साले 500 नंबर लाए हस बे, हाँ? साले 500 नंबर लाए हस बे। आ, ते घर में बतात हंव। साले दिन भर गेम खेलबे, 500 नंबर लाए हंव कहत, साले 5 नंबर लाए हस बे, दिन भर गेम खेलत रहे हो। साले नहीं तो। आ ते घर में तोर खल्ली नीचहूं। चल अब नहा डारेंव, अब ठीक लगिस। मार ना यार, मार, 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 मार। दबा ना, दबा ना। तू कोन टाइम खड़े रे, कोन रे टुरा। हाँ? का हो गे बाबू? त फेर तोर पेपर आने वाला हे साले, पढ़ाई लिखाई में ध्यान देबे, नहीं तो ओ साल के याद हे ना, ए साल कहूं फेल होबे ना, त सोच ले, ओ साल तो तोर चमड़ी ल उधेड़ के छोड़ दे रहेंव, त ए साल फेल होबे ना, त तोर चमड़ी ल उधेड़ के हम भूसा भर दूहूं। मजाक हो गया भेड़िया बेटे, त साले पढ़ाई लिखाई कर अपन। निकल। ओह नो! फेर दिमाग चाटे कर दी। जब पढ़त हंव, ए दई, नहीं लाहत कहिबे। कइसे बलाए भाई? अरे यार, मोला भेड़िया ल बेचना रहिस हे, पैसा के जरूरत पड़ गे यार मोला। त कोन सा भेड़िया ल बेचबे भाई? ओ तो देख, ओ दे, ओ दे, ओ दे, सफेद ओ दे चढ़त हाँ, पहाड़ मा। वही हरे। हाँ, हाँ, ओखर पिलवा वा दे छोटे से, ओला बेचना हे यार दूनों के। त ले लब हम। अब रेट ला बना ले न यार, अपन हिसाब से देख ले। त लेन त यार, बड़े वाले के 5000 अउ छोटे के 3000। अच्छा ठीक हे, चलही यार। है ना? त पैसा ला 8 दिन बाद दे, हाँ। हाँ यार, चल, चल। ले चल, ठीक हे, घर में पहुंचा दे भाई, मजा आथे। ठीक हे, हाँ। पैसा टेंशन मत ले भाई। हाँ। मैं देख लेते हैं वो भेड़िया ला। ने भोन दे साले, बढ़िया बढ़िया पाए मैं। मस्त मस्त। अरे फोन आए हे सारे, अउ पूरा मोबाइल छोड़ के कहाँ गए साले, हाँ? हेलो। हेलो, जल्दी आ, कहाँ हस बे? काला बे कहिथस रे? तैं कोन हस गा? साले मैं ओखर बाबू आंव। माफ कर दे कका, जीवन ला बता देबे, ओखर रिजल्ट आ गे हे। हाँ ले ठीक हे, मैं बता दूहूं। हाँ ठीक हे कका। साले कइसन कइसन हरामी दोस्त रखे हे। हाँ, मरत हे तेन। मोर रिजल्ट आ गे ए दरी, फेर कहूँ ओइसने हो जाही ना, त बाबू मोर मार डरही। ये दादा, ये दारी 5 अउ 2 ठा फेर आ गे 0। फेर बाबू कुटही मोला। ये दादा। रह गया, रोना धोना बंद। फेर बाबू ल पता मत चलना चाहिए, नहीं तो फेर कूट डरही। ए टुरा, एमे तैं का करत हस रे? तोर फोन आए रहिस हे। बाबू, बाबू। काबर रोत हस रे? फेर 5 अउ 2 ठा 0 आ गे। बाप रे। बाबू। वाह बेटा, ए साल तो बहुत अच्छा नंबर लाए हस रे, तैं मोर नाम ला ऊंचा कर दे रे। बाबू, ए दे गाड़ी लेबे। हाँ बेटा, तोर बर ले हंव रे गाड़ी ए दे रे। हाँ बाबू। आ, बैठ, बैठ, बैठ। अउ का हाल चाल सुना? अरे सब बने बने। वो दरी के भेड़िया ले रहेन ना भाई। हाँ, हाँ। तेखर ना हिसाब किताब कर लेते यार। हाँ, ले न बन जाही गुड्डू, अभी करवात हंव हिसाब। गुड्डू। हाँ? चल तो रे, 5000 अउ 3000 ला जोड़ के बता कतका होइस हे? 5 अउ 3, 6.5 तो होथे गा। कइसे तोर गुड्डू पढ़थे तो नइ पढ़े? पढ़थे गा, अपन स्कूल में ए साल पहला आहे गा। त कइसे ओहा हिसाब करत हे यार? का होगे गुड्डू? देख, भेड़िया ह 8000 के बने हे। हाँ। अउ वो ह 6500 के बताथे। हाँ। 1500 के तोर नुकसान करत हे। मैं तो ठीक बताएंव बाबू, काबर मोला देखत हस गा अइसने गा? साले, ठीक बताए हे। पास होय हंव, पहला आय हंव कहत हे। बड़ा डींग मारत हे, मोर मेर हुसियारी मारत हे, के पहला आय हंव कहत हे। साले, आ तोर खड़ी नी छूबे। टॉप करे तभे बुलेट लुहूं कहे हस गा। अउ मारत हवय, हैं? हाँ साले, आ तोर बर बुलेट लुहूं। आ ना रे, एती आ। पहला आय तब मारत हे भाई। टॉप करे हंव, अइसन थोड़ी करे हंव। तब मार खावत हंव। जय जोहार संगवारी हो, हमर गब्बू जवान न्यूज़ चैनल म आप मन के स्वागत हे। आज हमन टॉपर लइका मेर पहुंचे हन। वो टॉपर लइका काफी दुखी दिखत हे। चला ओकर मेर पूछथन जाके, वो अतना टॉप करे हे फिर भी काबर दुख हवय। चला तो फिर। हाँ गुड्डू, तैं काबर दुखी हस? देख ना यार बाबू, अब टॉप करे तभो ले मारत हे, वो दरी तो फेल होय ना समझ आथे, ये दरी टॉप करे तभो ले मारथे यार। तैं हमर दर्शक मन बर कुछ कहना चाहत हस? Hello, hello. अरे बोल भाई, कुछ बोल। तैं मा कोनो बोलही तभे बोलहूं यार। मैं नहीं बोला भाई, मैं बोलत हंव। हाँ? दर्शक मन बर कुछ कहना चाहत हस तैं दर्शक मन ले? अब मैं का बोलंव यार, मार तो खावत हंव। चल छोड़ भाई, मार वार दिस तेला कोई बात नहीं, बड़े तो मार देथे। तो तैं कुछ कहना चाहत हस दर्शक मन ले? का कहूँ यार? संदेश वंदेश देना चाहत हस? भाई मोला अइसे लगत हे मैं 11वीं अउ 12वीं में ना अइसने ही टॉप कर दूहूँ, अउ अइसने रही ना तो तुहू मन टॉप कर दूहू यार। अतना कॉन्फिडेंस हे भाई तोला? हाँ। त अपन कॉन्फिडेंस ला बनाए रख यार, कहें। ले ना। त का मैं तोर से दू सवाल पूछ सकत हूँ? पूछ ना, बेझिझक पूछ। का मैं तोर से डरता हूँ भाई? हो सकता है। तोर डोकरा के का नाम हे? भुला गे यार, रुक ना, देख के बतात हूँ। खड़ूस सिंह। अच्छा, ठीक है। अउ अगले साल तक कौन सा कक्षा में पढ़बे? मैं? 12वीं में तो जाहूँ तइसे लगत हे। अरे वाह भाई, अइसने रह यार, अइसने टॉप कर भाई, अइसने टॉप कर। हाँ। ले ठीक है भाई। हाँ, ठीक, ले निकाल। देख सकत हो संगवारी हो, लइका ला अपन डोकरा के नाम पता नहीं है, रिजल्ट देख के बोलथे। अउ टीवी में ही काला। हाँ, आही ना, अभी तो जाके देख सकत हो। हाँ, मोर बाबू घलो देखही। हाँ, हाँ, दुनों जन देखत हो आराम से। अउ संगवारी हो, लइका ला अतना भी पता नहीं कि डोकरा के का नाम हे, अउ रिजल्ट देख के मोर नाम ला बताइस हे। अउ यहाँ तक कि पता नहीं कि अगले साल कौन कक्षा में जाही, तेला देखत हो संगवारी हो, 12वीं कहाथे, 11वीं खा दिस लइका। अइसने रही त तो लइका मन भुला जही संगवारी हो, घर में पढ़ो, सुरक्षित रहो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, त आप मन ला वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर। अउ जेन मन हमर चैनल में नया हो हा, ओमन हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला बजा ले हा, ताकि हमर नया वीडियो आही त आप तक पहुँचे। अउ संगवारी हो, ए साल 10वीं कक्षा के रिजल्ट तो आप मन जानते हवा कि कइसे कइसे परसेंट आए हे सब लइका मन के, वो बिना मेहनत के फल हरे। त ओ लइका मन ला मैं संदेश देना चाहत हूँ कि अपन ए परसेंट म अपन पढ़ाई लिखाई कमजोर मत बनाहे, अपन पढ़ाई लिखाई वैसे जारी रखही, ताकि आगे बर काम आ सके। अउ यदि हमर तो परसेंट अच्छा है 10वीं म कहिके अपन पढ़ाई लिखाई म लो होहे, त ओकर आगे भविष्य बिगड़ सकत संगवारी हो। ए परसेंटेज ला तुमन रियल परसेंटेज न मान के सही म पढ़ाई लिखाई करके बाद म जोन परीक्षा देवा के लगा, वही तुमन ओरिजिनल परसेंटेज अउ वही ला बनाए रखा, मस्त प्यार से खूब पढ़ाओ। अरे रुक ना बे, रुक ना, साले भक्का। त संगवारी हो, ददा के रोल में मैं कैसे लगता हूँ, आप मन कमेंट करके जरूर बताहा। हम मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।